कथे, अब ओती बिगड़े त एती बिगड़े, कइसे करंव? शिव जी बइठे हे, त पार्वती फेर आ गे, त का सराप दे हे? का करंव, बेंदरा बन, बेंदरा। हे नी? हाँ, अई बेंदरा बन बे, कथे हव, अपन राम के रूप धारण करही, जनम लिही, त मैं बानर योनि धारण करहूँ। हाँ, बेंदरा बन बे, त हम बेंदरी, हाँ, बेंदरी कोई रोल नहीं हे। कइसे? हम ब्रह्मचारी रहबो। तब तो पार्वती कथे, महाराज, तोर बिना मैं कइसे एके झन रहूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर बिना मैं कइसे एके झन रहूं? हाँ, कइसे करंव? अब कहीं कर भाई, मोला श्राप मिल गे, कइसे करंव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पार्वती कहे लगे, महाराज, तब बेंदरा बनबे, त पूछी वाला बनबे, बिन पूछी के। घुसिया गे शंकर जी, घेरी बेरी बेंदरा बेंदरा झन कहत रह। अब बनबो ततका जुवार बनबो, अब बिन पूछी के बेंदरा बनहूं त तोला बने लागही? पूछी रही तब बनही। त एक काम कर न महाराज, कइसे? ते बेंदरा बनबे त पूछी रही न, त पूछी मोला जगह दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा, हाँ, मैं ब्रह्मचारी रहूं, त महूं ब्रह्मचारी रहूं महाराज। तो कोई प्रकार के ब्रह्मचारी रबे, तेला मैं कोई प्रकार के, हे नी? हाँ, आघात नहीं पहुंचा, मोला वरदान तो दे दे वो। कथे, ले ठीक हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही अंजनी माता गर्भ से जनम लिस हनुमान जी। हाँ, शंकर जी के रूप हे वो। शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। तेज प्रताप महाजगवंदन। तेज प्रताप महाजगवंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। सुने आंगन नहीं कुहारा, सुने आंगन नहीं कुहारा, कैसे आएंगे, कैसे आएंगे भगवान? सुने आंगन नहीं कुहारा, सुने आंगन नहीं कुहारा, कैसे आएंगे श्री राम, कैसे आएंगे भगवान? कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम? कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान के, हाँ, अवतार हो गे अंजनी अउ केसरी गर्भ में। सूर्य देवता ल गुरु बनाइस हो, अष्ट सिद्धि नव निधि प्राप्ति होइस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, पांच झन ओकर अउ भाई रहिन हे, काकर, हे नी? हनुमान जी महाराज के, हनुमान जी बड़े, दूसरा नंबर के, हे नी, मतिमान, दूसरा नंबर के, हाँ, श्रुतिमान, गतिमान, केतुमान अउ धुतिमान। इमन हनुमान हा सबले बड़े, ये पांच झन अउ तेहा केसरी के सेवा बजाय लग गे, अउ हनुमान जी बड़े बेटा हे ते राम काज में निकले लग गे। सब कथा सुने हो, जानत हो, हनुमान जी, हाँ, भगवान, हाँ, राम के सेवक बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता हरण हो गे, राम अउ रावण के युद्ध हो गे, समुद्र तट में, हाँ, निवास करे हे विभीषण, हाँ, राम दल में आके मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई प्रकार के युद्ध चलत हे, सब परास्त होय लग गे। हाँ, कुंभकर्ण मर गे, मेघनाथ, अक्षय कुमार, नरांतक, सबे मन मौत के सैया म सूत गे। रावण ल बड़ा दुख हो गे, हे भगवान, अइसने पूरा लंका समाप्त हो जाही, कइसे करंव? ना रहे बांस न बजे बांसुरी। तब अहिरावण ल बलाय लग गे। कोन हा? अहिरावण ल याद करत हे रावण। अरे अहिरावण, अहिरावण, दूरा चले आना, दूरा चले आना। तुरंत आकर, जय हो। तुरंत आकर, राम को बनाना, राम को बनाना। तुरंत आकर, तुरंत आकर, राम को बनाना, राम को बनाना। जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। हरि का भजन चाहिए, आत्मा के लिए। हरि का भजन चाहिए, आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अहिरावण ल बलाए लगे, रावण कथे, अहिरावण, कइसे? ते रूप बदल में माहिर हस, एक काम कर, विभीषण वो राम के दरबार में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब विभीषण के रूप धारण करके वो प्रवेश कर ले अउ पताल लोक के लेके जा, वो बनवासी मन ला। कथे, जो आज्ञा भ्राताश्री। अहिरावण माया विद्या जाने, अपन रूप रंग ला बदले ल जाने वो, है नी? विभीषण के रूप बना के राम के कुटिया में प्रवेश कर लिस गा। राम अउ लक्ष्मण शयन करे हे, वो सुते रहत तेला धर के पताल लोक लेके गयो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक पावर, भगवान असन ला चुरा के लेके गे, देखाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतका निपुण हे माया विद्या में। है नी? विभीषण असन नहीं तेला हनुमान जी देखिस ते नहीं जानिस, विभीषण अइसे कहा। अउ धरिस ओला कंधा में, राम अउ लक्ष्मण ला दोनों झन ला सुते रहिस तेला धर के लेके गे कहाँ? पताल लोक। अउ पताल लोक में, है नी? हाँ, ओकर राज बसे हे, देवी राखे रहा, देवी एक ठन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पांच ठन जोत जलत हे उहाँ, पांच ठन जोत वो देवी करा। जग जोत जवारा, जग माता जग मांग हो। जोत जवारा, जग मांग, जग मांग हो। जग जोत जवारा, जग मांग, जग मांग हो। जग जोत जवारा, जग मांग, जग मांग हो। जगमग जगमग मैया, जगमग जगमग हो। जगमग जगमग मैया, जगमग जगमग हो। जगमग जगमग हो रे हो, जग जोत जवारा, जगमग जगमग हो। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुड़िया मन के तरफ से गुप्त दान, हाँ, 80 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। जनक लाल राणा, ग्राम कुंज कन्हार के ओर से द्रव्य दान अर्पण हो हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पताल लोक लेके अहिरावण अउ देवी राखे रहा, तेमे पांच ठन जोत जला रहा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पांच जोत जलत हे, हाँ, उही करा बलि दे बर राम अउ लक्ष्मण ल लेगे हे। देखाओ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान असन ल बलि दे बर वो देवी करा पहुंच गे। ए बात हनुमान जी जाके देखिस ते पताल लोक के रद्दा खुले हे, चल दे हे गा। विभीषण ल कथे, महाराज, आप तो रात में आपे प्रवेश कर ले हो। कहे लगे, महाराज, मैं भगवान के चरण सेवा करके गे हूं, ते अभी आत हंव। नहीं, आप आए रहे हो किहिस ना, तब समझ गे बा, मोर रूप ल बनाने वाला केवल एके झन हे, ओकर नाम अहिरावण। अउ उही, हाँ, ये पताल लोक ले गे हे कि त हनुमान जी कथे, हाँ, राम जी लाने के जिम्मेदारी मोर हे कहिके हनुमान जी वहां प्रवेश कर लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी प्रवेश करिस हे पताल लोक में, तब गेट में एक झन बानर ऊंचो खड़े रहय दादा, जेकर नाम मकरध्वज हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मकरध्वज, ये मकरध्वज कोन हे दादा? हनुमान जी के बेटा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? जब लंका दाह करिस हनुमान जी महाराज, तब पसीना में तरबतर होके कूदिस नी पानी में, त ओकर पसीना ले एक ठन मछरी पी दे रिहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गर्भवती होके अगले जनम के अप्सरा हे वो। कइसे? हाँ। अब देख, काबर पी त गर्भवती होइस? पसीना छूटही त पूछी में झलोक जही का? कइसे? त अतका शिव जी हे, अउ पाछू डहर पूछी रिहिस ते हा पार्वती हे। अउ दोनों से गिरे हे, हाँ, पसीना ते लोग कर पी दिस नी मछरी, का नाम? तुलेसर, तोर बेटा हे कि नाती हे? तोर नाम हे? हाँ, माता जी के। तुलेसर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं धोखा खा गे रहेंव अभी। एक झन हमर राजिम मेला गे रहन गा, अउ राजिम मेला गे रहन तब वो गोदना गोदात रहय। कइसे? अउ गोदना गोदात रहय तब गोदवइस हे, अउ देखिस तहाँ रोत रहय वो। आजकल गोदना गोदाय वाला आथे नहीं का, मशीन वाला, हे नहीं? अउ लिखाय रहय, अउ ओला पढ़िस हे दूसरा के गोदाथे, अउ ये रोत रहय। मैं केहेंव, "पिरात हे जी?" "अहाँ।" "त काबर, काबर रोवत हस? लिखवाय तो हस।" "लिखवाएंव गा, लेकिन ये स्पेलिंग ला गलत कर दे।" "कइसे?" "त का नाम हे?" "मोर घरवाली के नाम कामनी हे।" अब ये कमीनी लिख दे हे तो का? स्पेलिंग ला गलती कर दे। अइसे कहिके रोवत रहय वो। नाम गोदना गोदई ते में नहीं रोइस, वो स्पेलिंग बिगड़ गे ते में रोत हे। आजकल अइसे अइसे नाम हे, अउ उसने निकले हे आजकल, वहाँ आते आते में नाम लिखाथे। रंग रंग के गाना निकले हे आजकल। एक ठन अउ गाना चले पहिली, दिल चीर के देख कथे, एला चीर दिही तोर बबल बांचबे। वो हनुमान जी चीरे रिहिस त राम अउ लक्ष्मण दिख गे, अउ ते चीरबे त तोर करेजा नी दिखे, भोरहा मत रह। वो चीरत ले तोर पराने निकल जाही। एक ठन सूजी गोपे ते दई, ए ददा कथा, त छाती चिरही ते बांचही हो। आजकल रंग रंग के गाना, जइसे नहीं तइसे गात। त एक ठन अउ गात हे, तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। मर, तोर अई आहे त मर जा। उसने मरते थे भई, आज ये दे नहर गांव बात हे, हे नी? अब फोन ओन करत रहिन, वही पढ़त लिखत फोन करिस, वो लड़की कथे, "आज से मेरे साथ बात मत करना" किहिस, वो डेमो करान ला पी दिस तो कहा। बात मत करना किहिस, ततकी में डेमो करान ला पी दिस, अउ सूत गे, नशा चढ़िस, मरे के लइक होइस, तान ओकर दई बताइस, "मैं दवाई पिए हूँ दई" कथे, तो कहा, "ते कहाँ दवाई पीबे?" वो पिए हे, सुते हे, हे नी? जल्दी लेतिन ते बांच जातिस, कहाँ के? हाँ, अउ ज्यादा साल नहीं होथे, 15-16 साल के लइका हे। ये नवरात्रि के पहिली ओकर काठी परिस, का करबे? एके झन लइका, एके झन। हाँ। त लइका ल अतका छूट घलोक मत देव, ते तोर माता पिता के दबाव भर रहा। लइका ल दबा के रखव, हे नी, मर्यादा ल बना के रखव, तोला डरे लइका। आजकल तो मारबे पीटबे तेला नहीं डरे। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल अइसे रखव तो तोर मर्यादा करे, हे नी? कम से कम, हाँ, जागत हस ते कम से कम ओहा, हाँ, बोल दे ते में असर होय तब वो लइका हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमरो घर हावे लइका, अभी 10वीं पढ़त हे अउ कथा भागवत शुरू कर डारे हे। अगले साल अउ कही तब मोर लइका ही कथा बोले। मैं 3-3 साल हो गे कथा, दूसरा जगह जाऊँ नहीं जाऊँ। हाँ, अभी अगले साल अउ होने वाला हे, तब हमर लइका ही अभी 10वीं क्लास में हे। अब ये साल ओकर श्री गणेश हो गे हे। शिव पुराण बिलासपुर में चलिस, ओखरगढ़ में अभी 3 दिन कथा बोलिस हे। अभी गणेश पक्ष में 2 दिन कथा बोलिस हे। अब पढ़त हे, 10वीं बोर्ड हे, हे नी? हाँ, तो चलत हे भगवान के दया से। अभी गाँव में दुर्गा जी बैठे, तो ओकरे सेवा चलत हे अभी। हाँ, अउ लीला होने वाला हे, तो लीला में बेटी बेटी सब ओकर, हाँ, निरंतर चलत हे, भगवान के दया होही, तो फेर अगले साल, हाँ, कथा होही, तो फेर उही ल भेजबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कृपा हे, अब नींदत रहिबे किसान घर, धीरे धीरे तब तो सीखबे, तब तो धान धान होही, है नी? बनिहार नी जाने नींदे ल, ते नी लेगों कही किसान ह, त कइसे बने? हाँ, त एको कनी धोखा मोखा होही, तहूँ सहू, सिखोहू त सीखही वो कथा वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुनइया सिखोथे बोलइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, भले 10वीं पढ़ाथे, हाँ, कन्या एक झन ते 9वीं पढ़ाथे, लेकिन अरे कही कड़ा जवाब दे दे नी त धर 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 रोथे ओमन। अउ कृपा, अइसे हाथ उठाए के जरूरत नहीं। कइसे? अइसे कहे मतलब ओकर आंसू नी निकली त फेर का मतलब? मारबे त थोरे जानही भाई। तो संस्कार ल बनाए रहिबे तब वो, है नी? हाँ, समझही। अउ संस्कारे नी बनाबे त थोरे समझही भाई। बनाना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात सुंदर। महिरावण के, हाँ, दरबार में पहुंचत रहा त मकरध्वज खड़े होगे गदा धर के। हनुमान जी देखथे, अरे मोरे असन ये कइसे होगे? दोनों लड़ाई छिड़ गे दादा, है नी? अरे मोला अंदर जाना हे। कहे लगे, खबरदार होशियार, है नी? ये दूत में ये राज के, अउ राजा के आर्डर बिना ते अंदर नी जा सकत। दोनों लड़ाई छिड़ गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दे दादा, दोय दोय भका भक शुरू होगे दोनों झन। ओला वो मारे, ओला वो मारे, हव नी, दोनों झन ला नी जनाय। वो दूसरे वहू हरे। मकरध्वज ठोस। हाँ, हनुमान जी कथे, अतका लड़ाई करे हों, है नी, फेर एकर असन नी देखे हों दादा। हाँ, कहे लगे, काकर बेटा अस रे? अइसे किहिस नी, तोर पिता के नाम। तब तो कहे लगे, मोर पिता के नाम हनुमान जी हे। ये सुकुरदुम होगे। हे भगवान, मोर बर न बिहाव, कहाँ के लइका आ गे? अइसे किहिस, कहाँ हे तोर माता जी? अइसे किहिस, तब हनुमान जी देखिस, तब तो डंडा सरन गिर गे, महाराज, ये आपे पुत्र आय। कइसे गोठियाथस? लंका दहन करे अउ समुद्र में गिरे त तोर पसीना, शरीर के पसीना में पान करे रहेंव, उही पसीना से गर्भवती हो गेंव। ये आपे पुत्र आय। बेटा, पाँव पर, ये तो धर्म पिता हे किहिस गा। का करे, मकरध्वज ह प्रणाम करे लग गे। हाँ, मकरध्वज ल पोटारिस हनुमान जी ह, मोरे जसन ठोस अस रे कहे। हाँ, त कहे लग गे, देख महाराज, आप अपन स्वामी के स्वामी भक्ति करे बर आए, अपन स्वामी ल बचाए बर, अब मोला अहिरावण के स्वामी भक्ति करत हों मैं, त एक काम करो, मोला परास्त करो, बांधहू तब जहू अंदर। तब तो मैं ओकर नमक खाए हों तेकर अदा होही। कइसे? हाँ, हनुमान जी ओला पटकिस अउ मुस्की बंधना बांध दिस गा उल्टा। अउ ले, अब जा सकथो। तब हनुमान जी पहुंचिस, देखथे त उहाँ जोत जलत हे पांच ठन, अउ उहाँ तलवार मलवार ला टेत हे, मतलब सुता दे ददा। राम अउ लक्ष्मण ला मइसे पूजा दे बर। इति सुन ना वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान असन ला पूजवान दे बर वो देवी कर लेगे रहा। हनुमान जी कथे, भगवान, ये तो गड़बड़ हो जाय, है नी? हनुमान जी वो देवी रहा तेकर मुड़ी में बइठ गे गा। हाँ, अब मुड़ी में बइठ के गदा ल डांटिस नी, वो देवी तरी धार घुसर गे, अब अपन देवी बन के खड़े हो गे हनुमान जी। अहिरावण कथे, माँ, अगर मोर भक्ति से प्रसन्न हा, कइसे? हाँ, त ये दोनों ल बलि दूहूं कथे, अभी बलि नी पांव रे। कइसे? पहिली मैं भोग पाहूं। त का, जा मिठाई लान, ओ मिठाई खाय, सेव लान, मनमाने दोनों खाय गा, लानत जाय, खात जाय, लानत जाय, खात जाय, अउ नहीं, ये दई सिरा गे किहिस गा, अउ सिरा गे किहिस तब कहे लगे, कइसे? हाँ, तोला भक्षण कर देंव का? अइसे कहि दिस गा, तोला खांव का? कहीं नहीं हे ते। एमन ला लाने हस, पहिली मोर भोज ला, हाँ, प्रसन्न कर, तब मैं बलि, हाँ, ला स्वीकार कर। लान, कहीं कि नहीं हे दाई, त तोला खा देंव। अहिरावण कथे, मोला काला खाबे दाई, तिही वरदान दे हस मोला। कइसे? ये पांच ठन जोत जलत, देख, अपन मौत के रहस्य ल बतात हे अहिरावण। ये पांच ठन जोत जलत हे, अउ पांच ठन जोत ला जे ह एके घांव बुझा दिही, तिही ह मोला मारे सकथे। कइसे? अउ तोरे जोत ल तिही थोरे बुझाबे दाई, त मोला कइसे खाबे? एला जान डारिस, का जाने हनुमान जी हे, अउ देवी मानत ते तरी धार चपक दे हे। हनुमान जी समझ गे, अहिरावण ल मारना हे, त पांच जोत जलत तेला एके घांव बुझाना हे। उही कर पंचमुखी रूप धारण करे हनुमान जी महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब लाल देह लाली लसे, अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। पंचमुखी रूप धारण करिस, अउ पंचमुखी रूप धारण करके एके घांव वो जोत ल फूंकिस गा वो। पांच ठन मुंह में एके घांव जोत ल बुझा दिस, बुझा के जोत ह ना, हाँ, तब राम अउ लक्ष्मण ल टप ले सुते रहा तेला अपन कंधा म बइठार दिस। अहिरावण, हाँ, ल कहे लगे, "अरे, मैं तोर भक्षण करहूं, एकर भक्षण नी करंव।" ये जोत बुझ गे, अब ते नी बांचस किहिस गा, उठाइस तलवार अउ ओकरे बलि दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही करके पंचमुखी हनुमान के रूप में वो, जे अहि रावण, हाँ, के पांच ठन जोत ल एके मुख से बुझाय हे, तब वो अहि रावण मरे। कतका तांत्रिक रिहिस वो, वो जोत जला रहिस, त जोत एके संग बुझही, हाँ। तब अहि रावण के मौत होही, नानमुन सिद्धि गा। आजकल उसने बैगा मन घलोक सिद्धि, जोत जलाए रथे, है नी? त स्वार्थ से जोत मत जलाओ। जे कोई स्वार्थ म जोत जलाबे, वो जोत अधूरा हो जाथे ददा। निस्वार्थ जोत जला, दुनिया कल्याण हो जाए, है नी? दुनिया कल्याण होही त दुनिया म तो तहू हस का, तोरो कल्याण होही। अउ माता जानत हे ते तोर द्वारा सेवा होत हे तेला। कोई चीज के मांग रख के हमन जोत जलाथन, वो अधूरा होथे। ये अहि रावण पांच जोत जला रिहिस हे, अउ ये एक के संग बुझही ते मोला मारे सकही, त ते जानत हस मरहूं कहिके, बुझही कहिके। अखंड होगे नहीं हो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अखंड जोत थोरे भाई, वो तो खंडित होगे। उहिला हनुमान जी पांच मुख में एके संग बुझा दिस, अहि रावण के मौत होगे। राम अउ लक्ष्मण ला दोनों झन ला पाताल लोक ले लाने लग गे हनुमान जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लानत रहय त देखिस ते ओकरे बर मुस्की बंधा के परे रहय। हनुमान जी कथे, "ये कोन हे?" हनुमान जी कथे, "मोरे बेटा हे गा, धर्म बेटा हे।" है नी? बात अइसे अइसे महाराज, लंका गे रहेंव तब एक घटना घटे, का करंव? तब कइसे रिहिस हे, दूत रिहिस हे, त अहि रावण तो मर गे। एक काम कर, ये पाताल लोक के राजा मकर ध्वज ल बना दे। ये मुस्की बंधना खोल दिस, हनुमान जी महाराज ओला सिंहासन में बइठारिस, राम सरकार तिलक सार दिस। आज ले ये पाताल लोक के राजा ते रबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए रंक ला राजा बना देथे अउ राजा ला रंक बना देथे। भगवान में पावर हे। देखव, जो संपत्ति दे हे भगवान ना, त ओकर सदुपयोग करना हे, धर्म मार्ग में लग जाए। बस इही भाव से ये कथा ला आप मन के बीच में रखे रहेंव कि आपके, हाँ, मन हे ते विचलित मत होय ददा, चाहे कोई भी दरबार में जाव, निस्वार्थ भाव से जाव, श्रद्धा अउ विश्वास से जाव, कोई स्वार्थ लेके जाबे ते काम अधूरा हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन। ओकर बाद हमर तुलाराम सुरेंद्र जी अउ सुरेंद्र परिवार ला धन्यवाद हे, जो 3 दिन के धर्म का आयोजन रखे रहिन हे अउ समय लगही तो फिर कथा सुनाबो, तो आर्थिक तैयारी कर लो आप मन। चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, मन आनंद हो जाए, झूम जाओ। झूम के ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन। का नाम? पापा के परी। हाँ, ले जा। हाँ, सब परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। जय राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। बामा अंग में जानकी माई। बामा अंग में जानकी माई। चंवर डुलावत भरत भाई। चंवर डुलावत भरत भाई। चौकी लगी हनुमान की, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन। सपनों में देखा। आज मैंने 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 सपनों में देखा। सीताराम भगवान की जय।